नमस्कार, जोहार हवे, मैं गुलशन देवांगन, अउ आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। संगवारी हो, आज आप ला एक नवा चीज बताबो, नवा खबर बताबो। और आज पीछे पोस्टर देख सकते हो, छत्तीसगढ़ी फिल्म गुइयां के पोस्टर हवय, जेकर जो है स्टार कास्ट, मुख्य नायक, छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाले, लाखों दिल में, लाखों युवा दिल में छाप छोड़े हे अमरीश नागेश जी, ओकर फिल्म आवत हवे 8 दिसंबर को आपके नजदीकी सिनेमा घर में। तो हमर साथ हवे क्रांति दीक्षित जी, जो लगभग छत्तीसगढ़ के बहुत सारा फिल्म में, 70 से 80% फिल्मों में विलन के भी किरदार के रूप में सबसे ज्यादा नजर आथे। सर, आपके स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। सीजी नेटवर्क के तमाम दर्शक मन ला क्रांति दीक्षित के जय जोहार। एक ठन मोर क्वेश्चन रही, विलन ज्यादा पसंद आथे कइसे? एक कलाकार हूँ भाई, तो कलाकार ला कलाकारी पसंद आथे, चाहे वो नेगेटिव कलाकारी हो, चाहे पॉजिटिव हो। जी। तो मैं वो सब नहीं देखे हूँ कि नेगेटिव है, पॉजिटिव है। किरदार ला देखता हूँ, किरदार कैसे है, और वो लगथे कि ये किरदार मैं जस्टिफाई कर सकूँ, तो वो किरदार ला करे के कोशिश करता हूँ। आपके ये फिल्म में का रोल हवे अभी? ये फिल्म में, जैसे कि आप मन ट्रेलर देखे हो, अपोजिट साइड है, हीरो के खिलाफ रहथे हमेशा, वो किरदार है मोर। लेकिन साथ साथ हीरोइन के ऊपर भी एक आकर्षण है मोर, तो वो उस टाइप के किरदार है। और बाकी तो फिल्म में देखो तो आप मन समझो। छत्तीसगढ़ी फिल्म अउ बहुत सारा बने हे, अगर रेशियो में देखा जाए तो येला आप कैसे देखते हो, ये फिल्म कैसन टाइप के रिस्पॉन्स दे सकथे ऑडियंस ह? मैं छत्तीसगढ़ी जितना फिल्म बनथे, सब पिक्चर से उम्मीद करता हूँ कि बहुत अच्छा चले, दर्शक मन देखय, ताकि छत्तीसगढ़ी पिक्चर में हमन जो बनाथन या बाकी डायरेक्टर मन जो पिक्चर बनाथे, वो तेकरे सेती बनाथे, आप दर्शक मन बर बनाथे कि आप मन देखो, पिक्चर ला एंजॉय करो। वैसे ही ये पिक्चर से बहुत उम्मीद है, काबर कि गुइयां बहुत अच्छा पिक्चर बन पड़े है, एक अच्छा ड्रामा है, अच्छा एक्शन है, अच्छा फैमिली ड्रामा है फिल्म में, अच्छी लव स्टोरी है। और साथ ही साथ अमलेश नागेश है एमा, मैं आप ला दिखहूँ, पुष्पेंद्र सिंह जी एमा बहुत अच्छा कैरेक्टर करे थे, बहुत सारे एक्टर मन एमा अच्छा रोल करे है और सब अपन अपन मेहनत करे है। मोहित साहू जी के प्रोडक्शन में जितना फिल्म बनथे, जनरली अच्छा ही पिक्चर बनथे और अच्छा बजट के पिक्चर बनथे। तो मोहित साहू जी के पूरा मेहनत है पिक्चर के पीछे, और मनीष मानिकपुरी जी निर्देशन करे है। एकर पहली मार डरे मया मा करे रहिस मनीष मानिकपुरी जी हा, कमाल के पिक्चर बने रहिस, वो हा दर्शक मन बहुत पसंद करिस। तो वैसे ही गुइयां बहुत अच्छा पिक्चर बने है, ट्रेलर और गाना मन हिट हो गए है, तो उम्मीद है कि दर्शक ये पिक्चर ला भी बहुत पसंद करें। मोर एक ठन सवाल हवे, जो थिएटर के आर्टिस्ट रहिथे, जो फिल्मों के जो आर्टिस्ट रहिथे, ओकर एक अलग दायरा रहिथे, और जो यूट्यूबर्स के जो यूट्यूब आर्टिस्ट जो रहिथे, यूट्यूबर जो रहिथे, ओकर एक अलग दायरा रहिथे। साथ काम करे अमलेश के साथ, थोड़ा सा डिफरेंस और अच्छा बात और बुरा बात, या जो आप ला जैसे समझ में आथे। देखो, मैं एला नहीं मानव कि यूट्यूब में काम करथे या बड़ा पर्दा में काम करथे, दोनों में कोई फर्क है। एक्टिंग तो फिर एक्टिंग होथे, चाहे वो छोटा पर्दा में करो, चाहे बड़ा पर्दा में करो, एक्टिंग तो करे ला पड़थे। दर्शक आप मन ला पसंद करत हे, एकर मतलब ये है कि आप मन काम ला अच्छा करत हो, तभी तो दर्शक पसंद करत हे आप ला। तो वैसे ही चलथे। अउ अमलेश के साथ काम करना, पहली पिक्चर जरूर करे हूँ अमलेश के साथ, लेकिन बहुत कमाल के काम करे है, लगिस नहीं कि पहली पहली पिक्चर करत है। बहुत कॉन्फिडेंट है और पिक्चर में तो मोर अमलेश के जुगलबंदी बहुत ज़्यादा है, तो बहुत मज़ा आइस ओकर साथ काम करके। और ऑफ the screen भी अमलेश जितना सरल सीधा इंसान है, वो ऑफ the screen भी वैसे है। मतलब कैमरे के आगू वो जैसे है, वो तो खैर चलो एक्टिंग करत है, लेकिन कैमरे के पीछे भी बहुत सीधा और सरल लड़का है और बहुत अच्छा लड़का है। तो मैं उम्मीद करता हूँ ओकर साथ बहुत ज़्यादा काम करूँ। अमलेश के जो पहला फिल्म अगर रहिस हे, ओकर सक्सेस रेट जो है एकदम हाई रहिस हे, अभी का लगथे? नो डाउट, ले शुरू होगे मया के कहानी के आप मन बात करत हो, गोठ बात ला करत हो, तो ले शुरू होगे मया के कहानी में दू ब्लॉकबस्टर एक साथ आए रहिस, सतीश जैन और अमलेश नागेश। अमलेश नागेश के जरूर पहले पिक्चर रहिस, लेकिन सतीश जैन दूसरे तरफ, सतीश जैन अपने आप में एक बहुत बड़ा नाम है। तो अउ मैं पिक्चर ला देखे हूँ, ले शुरू होगे मया कहानी, गजब के फिल्म रहिस। ओकर स्क्रीन प्ले बहुत कमाल के है, मतलब एक सेकंड के लिए वो ले शुरू होगे मया कहानी आप ला स्क्रीन छोड़े ला नहीं दे। वैसे ही गुइयां आप ला लगही, वो एक अलग सब्जेक्ट रहिस, एक love story, teenage love story रहिस, आप मन के ले शुरू होगे मया कहानी, लेकिन एला अलग ढंग से आप मन के सामने लाथन। जेमा एक्शन देखही, लव स्टोरी तो हे, लेकिन ओकर साथ साथ एक्शन दिखही आप मन ला, अउ पारिवारिक ड्रामा और साथ में कुछ सस्पेंस। तो ये फिल्म की यूएसपी है। तो जरूर आप मन ला, अगर अमलेश हुए के मया कहानी, अमलेश के काम पसंद आइस हे, तो एमा भी आप मन ला अमलेश के काम पसंद आही। अच्छा, लोकेशन कैसन टाइप से ए बार के रहिस हे? लोकेशन तो बहुत खूबसूरत है, बहुत कम पिक्चर शूट हुए है। दल्लीराजहरा, बालोद से आगे दल्लीराजहरा है, दल्लीराजहरा में बहुत कम पिक्चर शूट हुए है और पूरा पिक्चर हमन दल्लीराजहरा में करे हन, मैक्सिमम मतलब 90-95% पिक्चर दल्लीराजहरा में शूट हुए है। और कमाल के लोकेशन है, चारों तरफ वादियां है, पहाड़ है, पहाड़ के बीच में शूटिंग। हाँ, हमन जब शूटिंग करत रहेन तब थोड़ा सा अलग टाइम रहिस, काबर कि गर्मी बहुत रहिस, लेकिन ओकर बाद भी लोकेशन बहुत खूबसूरत है। आप मन देख सकत हो ट्रेलर में भी और पिक्चर में भी 8 दिसंबर के देख पाहू कि लोकेशन आप मन ला बहुत पसंद आही। संगवारी हो, हम दीक्षित सर से बात करेन, क्रांति दीक्षित जी से, काफी अच्छा अनुभव रहिस हे बात करे के। आप ला गोठ बात कैसे लगिस, कमेंट सेक्शन में बता सकते हो, और आप ला गुइयां फिल्म के जतेक गाना है, ट्रेलर है, कैसे लगिस, ओला भी अपन कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। बने रहो सीजी नेटवर्क के साथ, कैमरा पर्सन ब्रह्मा के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया।